मोटर चालू करके टंकी में भर करके आज पानी देते हैं, तो वही 15, 20, 25 घर में ही पानी पहुंच पा रहा है। पानी के अब्बड़ तकलीफ हे हमर गांव में। हमर घर कोती नलेच रहे, कनेक्शन भी नहीं होए हवे। हमर डहर तो पानीच नहीं आवत साहब। गांव वाले अभी भी पानी के नाम से बहुत त्रस्त हैं। वाटर लेवल ऐसे ही यहाँ पर 200-250 फीट की गहराई में चला गया है। टोटल आसपास का जो एरिया है, माइंस एरिया है, जो कि 300-300, 400-400 फीट की गहराई में माइंस एरिया है, तो पूरा वाटर लेवल भी यहाँ पर का टूट चुका है। हर घर नल योजना हे, ओमे करप्शन, भ्रष्टाचार कैसे होवत हे, आप मन ये चेम्बर देख सकथो बने हे, और ये चेम्बर जो है, यहाँ से पाइपलाइन शुरू होए हे और यहाँ जाके खत्म हो गए हे, यानी कि एला कोई पाइपलाइन पानी के कनेक्शन नहीं मिले हे। पूरा छत्तीसगढ़ सरकार से और पूरा केंद्र गवर्नमेंट के सरकार से निवेदन है कि ये समस्या ला प्रत्येक गांव से जल्द से जल्द निवारण करना चाहिए। और जो नल जल मिशन में जो भ्रष्टाचार हुआ है, उसमें सरपंच और ठेकेदार, इन लोग के ऊपर एफआईआर होना चाहिए और समस्या का निराकरण होना चाहिए। जिम्मेदार नेता हो या अधिकारी हो या जिम्मेदार ठेकेदार हो, जो एकर बर जिम्मेदार रहिस हे, ओकर मन तक ये वीडियो ला पहुंचाहू और अपन जिम्मेदारी के एहसास ला जरूर कराहू। घर में अगर पानी ही नहीं होही तो लइका मन का पीही, घर में खाना कैसे बनही और महिला मन अपन काम ला कैसे करही, पुरुष मन अपन काम ला कैसे करही, ये सबसे बड़े सवाल हो जाथे, जो चिंता के विषय भी हे। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के दुर्ग जिला में एक के बाद एक ऐसे समस्या निकल के सामने आथे, जेकर वजह से गांव वाले मन ला, शहर वाले मन ला भी अपन काम धंधा ला छोड़ के समस्या बताए बर सामने खड़े होए बर मजबूरी हो जाथे। पीछे तस्वीर में आप मन देख सकथो, पूरा गांव के आदमी मन खड़े हे और साथ में महिला मन भी साथ में आए हे। और काबर आए हे, सब वजह ला मैं आप मन ला बताहूँ, लेकिन ओकर पहली आप मन ला बता देथों कि जो अभी तापमान चलत हे, वो लगभग 42-45 डिग्री दिन में चलत हे। और जब ऐसे तापमान रथे, तो पानी के समस्या होना आम बात हे। लेकिन पानी के सुविधा होए के बाद भी अगर घर तक के पानी नहीं पहुंच पात हे, सरकार के योजना होए के बाद भी अगर घर तक के पानी नहीं पहुंच पात हे, तो एकर ले दुर्लभ जो विषय हे, वो कुछ नहीं हो सके और एकर ले तकलीफ जो हे, वो और ज़्यादा कुछ नहीं हो सके। गांव वाले मन अपन काम छोड़ के अगर यहाँ पर आए हे बात करे बर, तो एकर पीछे की वजह भी बड़े हे। और आप मन ये खबर ला आखिरी तक जरूर देखू, काबर के सिस्टम के फेलियर, सरकार के फेलियर और जो जिम्मेदार पहली रिहिस हे ओकर मन के फेलियर ला आप मन ला ये खबर में दिखाने वाला हन। काबर कि छत्तीसगढ़ के दुर्ग जिला के खपरीडीह गांव में मौजूद हे सीजी भास्कर की टीम। पीछे सरपंच महोदय हे और ओकर साथ में पंच महोदय मन भी हे और साथ में पूरा ग्रामवासी मन यहाँ पर अपन समस्या बताए बर आए हे। भैया, सबसे पहले तो जय जोहार गा, और का समस्या हे, आपके परिचय से शुरुआत करूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, सबो झन ला राम राम। मोर नाम छत्रपाल ठाकुर हे, ग्राम पंचायत खपरीडीह के सरपंच मैं। समस्या जल जीवन मिशन के तहत हे और एमा निकल के सामने आए हे कि 2024 में चुनाव के जस्ट एक महीना पहली कुछ बचे रहिस होही, ओमा पेपर में ये मोला मिलिस जानकारी पीएचई विभाग से कि पता करेंव कि समस्या कहाँ हे ग्राउंड लेवल में, है ना। पहली लोगन मन ह शिकायत करके पानी नहीं हे, पानी नहीं हे, हमन ह ना, जबकि बन गे रहिस हे जल जीवन मिशन ह, त चालू काबर नहीं हो रहिस हे? त आंतरिक दबाव में या कलेक्ट्रेट महोदय ला और पीएचई विभाग ला मैं ह आवेदन करे हूँ। मतलब आप सरपंच बने हो तो सबसे पहले दिक्कत भैया हमर घर में पानी नहीं आथे। पानी नहीं आथे। यही आई। हाँ, वही आइस हे। त जगह जगह देखेन कि पाइपलाइन टूटे रहिस हे, है ना, और काकरो घर में नहीं जावत हे पानी ह। और कलेक्टर में शिकायत करे हन, त फिर अभी 20% चालू हो हे, 20% घर में अभी पानी पहुँचत हे और 80% घर पानी नहीं पहुँचत हे। तब वो ह आंतरिक दबाव कहे जाए से बार बार कलेक्टर ला हमन आवेदन कर रहे हैं, निवेदन कर रहे हैं, तब ओतका कन में कहीं लो दबाव पड़िस होही ठेकेदार ला, है ना, ठेकेदार ला दबाव पड़िस होही, त फिर वो ह जो भी काम छोटे पोटे रही तेला करे हे। लेकिन अभी भी पूरा जिम्मेदारी अब पंचायत ला देवत हे कि मोर घर पानी नहीं हे या ओकर घर कनेक्शन नहीं हे, त जनता मन ह मोला कहत रहिस हे। लेकिन मैं जनता ल ये चीज़ ला बताहूँ कि थोड़ा सा सब्र कर लो, जांच पड़ताल मैं करत हूँ। त ये पेपर मोला मिलिस हे, त वो पेपर ला मिलिस हे, ओकर बाद मैं ह जाहिर करे हूँ, आप मन से संपर्क करे हूँ कि आओ और ग्राउंड रिपोर्ट ला का हे, कैसे जनता से बात कर ले। पेपर में का कुछ लिखे, तेला एक बार करीब से दिखाओ। ये ये ह जल जीवन मिशन, हर घर जल प्रमाण पत्र। हाँ। एमा भूतपूर्व सरपंच सीमा पाटिल जी रहिस हे, है ना? वो ह, मतलब, ये प्रमाण पत्र जारी करे गे हे कि हर घर जल पहुंच गे हे करके। एमा साफ साफ लिखाई दे। रिजल्ट ला दिखाए गे हे। पर रिजल्ट ला दिखाए गे हे, ठेकेदार के माध्यम से होय, काकर माध्यम से, है ना? सभी घरों में घरेलू नल कनेक्शन प्रदान कर दिया गया है, लेकिन वाकई में वो हकीकत नहीं है। नहीं है। नहीं है। यानी कि अगर मान ले गांव भर में 100 घर है, तो कितना घर में ये योजना 100 घर है, तो लगभग मैं मान सकता हूँ 25 से 20 घर में ही पहुँचत होही। मात्र? पहुँचत होही। बाकी कई घर में कनेक्शन लग गए हे, लेकिन पानी नहीं पहुँचत हे। नहीं पहुँचत हे। वो बनाए काबर हे, वो जो चेम्बर बने हे, ओमा पानी पहुँचते नहीं है। वो कटिंग कर करके जब करत, हाँ, कनेक्शन भी तो नहीं होए हे। ओमा चेम्बर बने, चेम्बर में पहुँचबे नहीं करत पानी ह। तो काबर नहीं पहुँचत हे? और ये प्रोजेक्ट कितना लाख के रहिस हे वो समय ये प्रोजेक्ट ह लगभग नहीं, 80,64,000 रुपए के प्रोजेक्ट है ये। आप मन ये पेपर में भी देख सकते हो कि 80,64,000 की ये प्रोजेक्ट रहिस हे। हाँ। तो अभी का समस्या निकल के ज़्यादा सामने आथे? अभी शिकायत ये है कि अभी पानी नल जल जो भी चालू हो हे, त जेकर घर पहुँचत हे, ते मन तो सुख में है या सुख में भी नहीं है, बोले जा सकत, मतलब चलत हे, लेकिन जेकर घर नहीं है, वो मन ला परेशानी होवत हे। होवत हे। अउ वो मन ला पूछ सकथो आप मन ह, गाँव वाला ग्रामीण मन आए हे, है ना, सब अपन अपन समस्या लेके आए हे। अउ जैसे भी सूचना मिलिस कि आवत हे ऐसे करके, तो अपन अपन समस्या के जन सुनवाई के लिए मुनियादी कर रहिस हे गाँव वाला मन, कोतवाल के माध्यम से अपन अपन समस्या लेके सब पहुँचे हे। पहुँचे हे। भैया, आप मन बताहू, अतना भीषण गर्मी है और ऐसे गर्मी में अगर घर में पिए के पानी नहीं मिली तो एकर ले बड़े तकलीफ कुछ हो सकथे का? कुछ तकलीफ, वही तो तकलीफ ज़्यादा है भैया, पानी नहीं मिलत हे। का हो गए? सब। हर घर में नहीं पहुँचे ना? नहीं पहुँचत पानी। हाँ, कनेक्शन भी बहुत घर नहीं होए। हाँ, जो पानी जो जाथे ओकर निकाला जो पाइप लगाए हे, वो भी किसी घर नहीं गए, बहुत झन घर नहीं गए। नहीं गए। हाँ, नहीं गए। और जेकर घर में गए हे, वहाँ पानी भी नहीं आत? नहीं आत, बहुत कम आत पानी है। तो अभी कैसे करथो आप मन? बस वही तकलीफ ला झेल के पानी भरत हन, डोहारत हन, जगह जो कनेक्शन कराए हन वहाँ से। हाँ। मतलब बहुत लंबा दूरी तय दूरी है। दूरी आप देखो, जहाँ से हम पानी ले जात हन अपन घर तक, वहाँ से दूरी आप देखो ना, चलो ना। ये बड़ी समस्या है। ये बहुत बड़े समस्या है। होगा? हाँ। पानी आथे? नहीं आवत हे, पानी आवत हे, 4 घंटा में ना एक गुंडी पानी नहीं भरावत हे। बाप रे। तो कैसे करथो पिए बर? का करबो, कैसनो करके तब गुजारा करना के, चला के कोनो में लान के पियत हन। तो पुराना सरपंच रहिस हे, ओला नहीं बोले हो कि हमर घर में पानी नहीं पहुँचे, ऐसे करके? ओला तब बोले तो पानी जात हे कहिथे, अपन बोर के चालू करवा दिस अपन गाँव के ला। हाँ। हमर यहाँ के तो टंकी बनाए हे, तो टंकी तो बने भर में तो टंकी फूट जाही। का नाम रहिस हे पुराना सरपंच के? सीमा पाटिल। हाँ। हाँ। तो ओकर गांव कौन से हे? छोटे घटिया। छोटे घटिया। हाँ। खुर्द। खुर्द। तो अभी फिर जो महिला मन सब बैठे हे, ये मन ज्यादा तकलीफ ला बता सकथे। बाकी कतना घर होही पूरा ग्राम में लगभग? गांव में तो पेपर में बतात हूँ, पेपर में 200, नहीं, नहीं, 29 है, 229, और 229 घर कनेक्शन पहुँचे कहाथे पेपर में। ये देख लो आप मन ह, देख सकते हो, 229 घर कुल घर संख्या है और सब्बो घर नल कनेक्शन पहुँच गए कहाथे। तो ये जब पहुँच गए रहिस हे, और एमे से 20 आदमी के पास भी ढंग से नहीं पहुँचे। एमा 20 से 25 आदमी पास तो पहुँचे हे। हाँ। नहीं, मतलब कनेक्शन बने हे, लेकिन पानी नहीं पहुँचाथे। नहीं, मतलब वही हो गया ना भैया। हाँ, हाँ। मतलब थाली ला दे के खाना नहीं परोसे हे तो का मतलब है? हाँ, हाँ, बात, बात। और एक चीज और रहिस हे, जब 2024 में सब घर पानी पहुँचाथे, मोर के एक मतलब, त सीसी रोड ला ओमा निर्माण करना है। उम साफ साफ लिखे हे कि सीसी रोड जो है ना, वोला सुधार दे गे हे। हाँ। त कोनो मेर के नहीं सुधरे, सबसे पूछ लो, कोनो मेर के सीसी रोड खने हे, तोड़े हे, ते कोनो मेर के सुधरे नहीं। कलेक्टर के पास गए रहे हो, कलेक्टर साहब का बोलिस हे? कलेक्टर साहब, जे दिन मैं गे रहे हूँ साक्षात, वो दिन ओकर जो साइड में रहिथे, है ना, असिस्टेंट कलेक्टर बोल सकत हन हमन ह, वो रहिस हे तो जांच पड़ताल करवात हन करके आश्वासन मिले हे। बुधवार के जनदर्शन में गे रहे हूँ मैं, पिछला बुधवार के, तो वैसने आश्वासन मिले हे। अब बाकी कुछू नहीं मिले हे अभी मोला पीएचई विभाग से। जी भैया। ये जो शिकायत हुआ था कलेक्टर में नल जल मिशन का, केंद्र सरकार की और पीएचई विभाग का, ये पूरे देश में चल रही एक अहम मुद्दा था, मिशन था, जिसमें घर घर पानी पहुंचाने का योजना था, ठीक है। और हमारे यहाँ ऐसा था कि सरपंच का कार्यकाल ख़त्म हो रहा था, कार्य पूरा नहीं हुआ था। अभी जैसे कि सरपंच जी ने बताया कि पाइपलाइन तो डल गया था, लेकिन उसको जहाँ पर से कनेक्ट करना था, जोड़ना था, वो भी नहीं जोड़े थे। और टंकी भी बना है, टंकी इस तरीके से जर्जर है कि उसमें अभी पूरी तरीके से पानी भर देते हैं ना, और मोटर को बंद कर देते हैं। पानी लीकेज है। तो पूरी, हाँ, वो तो पूरा टंकी ही पूरा फेल है। उसके बाद यहाँ पे पूरा जहाँ जहाँ पे ज्वाइंट करना था, वो कुछ ज्वाइंट नहीं हुआ था, किसी के घर में पानी नहीं दे रहे थे। टोटल इसमें भ्रष्टाचार है और इसमें संलिप्त अधिकारी और पूर्व सरपंच, ठेकेदार। हाँ, ठेकेदार, हाँ, ठेकेदार का तो लाइसेंस ही रद्द कर देना चाहिए। क्या नाम है ठेकेदार को, जानते हैं आप? निखिल नाम है, I think. Nikhil करके है ठेकेदार। और अपना जो पूर्व सरपंच जो है, सीमा पाटिल है, और इनमें जो संलिप्त अधिकारी हैं, उनको भी, क्या बोलते हैं, एफआईआर दर्ज होना चाहिए उनके ऊपर। और अभी भी यदि मोटर चालू करके, टंकी में भर करके आज पानी देते हैं, तो वही 15, 20, 25 घर में ही पानी पहुंच पा रहा है। गांव वाले अभी भी पानी के नाम से बहुत त्रस्त हैं। वाटर लेवल ऐसे ही यहाँ पर 200-250 फीट की गहराई में चला गया है। टोटल आसपास का जो एरिया है, माइंस एरिया है, जो कि 300-300, 400-400 फीट की गहराई में माइंस एरिया है, तो पूरा वाटर लेवल भी यहाँ पर का टूट चुका है। और आज पूरे गांववासी, आसपास के भी गांववासी पानी के नाम से ही भैया, कौन कौन सा गांव आता है इधर? डूमर है, खपरी है, घटिया है, पहारा है, बहुत, मतलब, पूरा जो, हाँ, सभी परेशान है। और जो नल जल मिशन में जो भ्रष्टाचार हुआ है, उसमें सरपंच और ठेकेदार, इन लोग के ऊपर एफआईआर होना चाहिए और समस्या का निराकरण होना चाहिए। ठीक है, आपका परिचय बता दो। मैं भोजेंद्र वर्मा, ग्रामवासी हूँ। ठीक है, बाकी महिला मन से भी बात कर लेथन कि एकर मन के जो समस्या है, जो आज यहाँ पर बैठे हैं अपन काम ला छोड़ के, वो कतना बड़े है। और ये बात सच है कि भ्रष्टाचार जो है वो इतना ज़्यादा बढ़ गए है कि जो घर में पानी पहुँचना चाहिए, नल पहुँचना चाहिए, तो ये पूर्व सरपंच हो या अधिकारी हो या जिम्मेदार ठेकेदार हो, सब झन हा पैसा ला दबा के बैठ गए, सीधा बात है। और गांव वाले मन ला मरे बर छोड़ दे हे, ये बोलना चाहिए। अतना गर्मी में, अतना घाम में, काबर के 45 डिग्री आप मन धूप में जब निकलहू ना 2:30-3 बजे, तब वो धूप हा पता चलही। हाँ दाई, प्रणाम। प्रणाम। कैसे हस और पानी के तकलीफ कैसे चलत हे? पानी का अब्बड़ तकलीफ हे हमर गांव में। हमर कर कोती नलेच रहे, कनेक्शन भी नहीं होए हवे। हाँ। पानी के हमर गांव में अब्बड़ समस्या हे। तो अभी कैसे करथो पानी पिए बर, नहाए बर, पानी ला कैसे इंतजाम करथो? पानी अइसने गली में दे हे, एकाध कन चलत, तिही में एकला भरथन, अउ धुरिहा लाथन हमन पानी। पानी के बहुत समय अभी चालू करिस, एक कन चलत हे। हाँ। हमर कोती कनेक्शन नहीं हे नल के। बड़ दिक्कत हे। हाँ, बड़ दिक्कत हे। हाँ। हाँ, हमरो घर नहीं गे नल कनेक्शन, साइड में चलत गली में तेन पानी लानथन, वो भारी परेशानी हे पानी के हमन ला। हाँ। डोहार डोहार के लाए बर पड़थे ना? हाँ। तो पुराना जो सरपंच रहिस हे, ओला आप मन नहीं बोले हो कि भैया जल्दी करवा देते हैं करके? बोले हन पुराना सरपंच, लेन होही धीरे धीरे, ठीक हे, ऐसे कहिके चल दिस। धीरे धीरे होही करके? हाँ। ये रोड भी बनने वाला रहिस हे, वो नहीं बने? वो नहीं बने। हाँ, तो अभी अतना घाम में फिर पानी डोहारना, घर के काम ला भी करना, कैसे करथो भी सब चीज ला? बहुत देरी हो जाथे, अभी पानी भरत हे। हाँ। काम में जाए बर तकलीफ हो जाथे, पानी के समस्या ओकरे नाम हे। हाँ। काम ला करे में कनेक्शन तो चल दे, लेकिन पानी के हे नहीं जावत, जुड़े से नहीं हे। नाम भर के कनेक्शन लग गया। हाँ। ठीक है। ऐसे देखी तो पानी आवत होही, ऐसे कहि दे। हाँ। हाँ। बिल्कुल, आप मन गांव के महिला पंच हो, तो सब महिला मन आपके पास में भी आत होही, दीदी देख लेना कैसे पानी आही, तो तकलीफ ल सुनथो तो का का बोलथे सब महिला मन ह? बोलथे कि पानी के बहुत समस्या हे, कि हमन कैसे करबो इंद्रानी कि पानी बर बोलथे सरपंच ल, त सरपंच ल बोलथन त वो काय करही, जैसे पुराना सरपंच ह रहिस हे, तो गड्ढा करके गए। हाँ, वो गड्ढा करके चल दे हे, त ओकर द्वारा से गांव वाले मन भी ये भोगत हे। दूरिहा ले पानी नहीं, जैसे मोर घर आवत हे, त मोर पूरा पारा के मन ना मोरे घर भरथे, नीचे में खोल दे हूँ त मैं हा, ऊपर में नहीं चघय, मतलब बोला ना, मैं हा खोल के, ए दे, जैसे पाइप हे, तेन ला मैं काट दे ना, त मोर पूरा पारा के मन भरथे, अउ मोर पारा के डहर ना ये पाइपलाइन गे हे क्या, ये वाले? हाँ, ये वाले। हाँ। त अइसने वाले में खोल दे ना, त मोर डहन के मन पूरा भरथे, अउ मोर वार्ड के मन ना नल नहीं लगे ओती। ओती काकरो मतलब पाँच छह घर कनेक्शन होएच नहीं है। नहीं हो है। हाँ। और जेकर घर में है, वहाँ भी पानी नहीं आता। हाँ, और जेकर घर बने ना, तेकर मोरो घर नहीं चघा, लेकिन ना मैं फिलहाल अइसने काटे हंव, तब मोर पानी आवत ये समस्या सिर्फ अभी गर्मी के समय आथे कि 12 महीना रहिथे? पूरा 12 है। 12 महीना रहिथे। मतलब ये दे बरसात में ठीक रहिथे, मतलब ये ज्यादा ना हमन ला एक दिन में ज्यादा भोगे ल पड़थे। अप्रैल मई वाले महीना हाँ, में। एमे ना 3-4 महीना ज्यादा भोगथन हमन। तेकर सेती काबर दुरिहा ले हमन ला पानी भरे बर रहिथे, अउ अब कमाबो नहीं त खाबो काला? सही बात है। अब वो तो जेला कमाना हे ते तो 3 बजे, 4 बजे उठ जाथे अपन। हाँ। पानी के दुख में उई दे रांधना गढ़ना अउ काम में जाना हे, त पानी के समस्या ला देखही त कमाए नहीं सकय। तेकर सेती 3-4 बजे उठ के अपन काम कर लेथे, त पानी भरा रहिथे दुरिहा ले। पूर्व सरपंच रहिस हे पहले, तो ओकर ले भी आप मन बात करे हो ना कि दीदी पानी नहीं आथे? लेकिन वो आही अइसे किहिस त बोल, कइसे कहे सकबो हमन हा? बोले बर बोले हन कि पानी के समस्या काकरो हे, लेकिन वो अइसे दे दे हे कि पूरा गांव भर कनेक्शन चल दे हे नल में, अइसे कि लिख के दे दे हे, अउ हमन ला पता नहीं हे कि ये हमर मन घर पूरा लिख के ले गे हे कहिके। अब 2 साल, 2024 से देवा गे हे। गांव वाले के साथ में धोखा होए हे। हाँ, धोखा होए हे। बोल सकथन ना? हाँ, वही तो बात हे ता। कोई पता नहीं रहिस हे कि मतलब अभी अब मैं पंच बने हंव ए साल ना, त मोला पता चलिस कि 2024 से मतलब खपरी में भी मतलब लिख के दे डरे हे कहिके। इहाँ मतलब नल हा चालू हो गे हे कहिके। हाँ, पूरा। अब ये दे पंचायत में जाथन ना, त पता चलथे कि पूरा रिकॉर्ड ह अतना अतना खर्चा होए कहिके, लेकिन हमन ला पता नहीं रहिस हे। इही साल ओ दे अब का चालू करे हे, अब वो 2024 से भेज डरे हे, तेकर सेती। ठीक है। अब मैं हा अपन एला काट देंव ना, त मोर पारा के मन भरथे, अउ मोर पारा में नल वल नहीं लगे हे। नहीं लगे हे। हाँ, अब मोला बोलथे कि नल बर बोलबे निंदरानी, पंच ले हे, सरपंच ला अइसे कहिथे। अब बोलथन त वो काय करही? बोले बर सकथे। अब उहू अब ये ओकरो हाथ में नहीं हे, काबर ऊपर चघ गे हे कि खपरी में सब घर नल हे अउ चालू हो गे हे कहिके, अउ पानी बने आवत हे अइसे कहिके पूरा कागज फेंका गे हे। मतलब एक चीज यहू हे कि अगर नहीं नल लगे रहतिस, नहीं पानी आत रहतिस, तो वैसे भी कोई दिक्कत नहीं रहिस हे। दिक्कत नहीं रहिस। लेकिन झूठ बोल के पानी आथे बोलत हे, वो दिक्कत हे। वो दिक्कत हो गे हमन ला। हाँ। झूठ नहीं बोलतिस ना कि हमर घर में नल ह नहीं लगे रहतिस, त हमन ला कोई आपत्ति नहीं रहिस हे। लेकिन ये ह ना नल ह झूठ बोल, मतलब लग गे हे, अउ पानी आवत के ना तेन ह ज्यादा हमन ला ये हो गे। ठीक है। तेकर सेती। बिल्कुल, ये समस्या वाकई में बड़े हे। और सबसे बड़े बात जो दीदी बतात रहिस हे कि जो धोखा हे वो जो भी करे हे पुराना ये जिम्मेदार व्यक्ति मन ह, वो सबसे बड़े बात हे। हव, कइसे दिक्कत हो गे हे अपना? हमर डहर तो पानीच नहीं आवत साहब, काला दिक्कत कहिबे। बहू मन पानी भरथे, त हमन लइका धरे रहिथन, त हमन कामे बुता म नहीं जाय सकन। अउ गांव के मनखे हमन ला धोखा दे हे बाय। बन गे हे, बन गे हे, पानी चालू होही, अइसे कहिके हमन ला गांव घर के होके धोखा दे हे। ये टेंडर ले जेन ना, तेन धोखा दे हे, बहुत धोखा दे हे। धोखा मिल गे। हाँ, धोखा मिले हे। तो अभी जो सरपंच हे ठाकुर साहब, वो बहुत अच्छा काम करत हे। बोरिंग में बोर फिट के करके देखत हे उप सरपंच, सरपंच मन, त ओमा पानीच नहीं हे, त वो कहाँ के वो बोर चालू होही साहब? प्रयास करत हे। हाँ, पूरा प्रयास करत हे, जगह जगह ये बनावत हे, अउ शीतला मंदिर में पूरा नल फिट करे बर नवा नवा हे नाने बोर उर, ओमा पानीच नहीं हे, त कइसे ढंग के ओमा पानी आही? ठीक है। हाँ। तो एक आखिरी सवाल सरपंच जी से पूछ लेते हैं कि भैया, जो एक और बात आप मन बतात रहे हो वीडियो चालू होए के पहले कि रोड के भी समस्या हे, वो का चीज़ हे? रोड बर भी मतलब धोखा होए हे, ऐसी भी बात हे का? अच्छा, वो ये टेंडर में वही लिखे गे हे कि जैसे नल जल के काम ह पूर्ति हो गे हे, त ओला बना के भी देना वो ठेकेदार के काम रहिस हे, लेकिन तोड़े हे त ओला बनाही भी, लेकिन वो एको ठन नहीं बने हे। अभी तक नहीं बने? नहीं बने हे। ठीक है, तो जब तक ये योजना अभी तो फेल चलत हे, लेकिन अभी आप मौजूदा सरपंच हो, तो कैसे समस्या के समाधान अभी करहू गांव वाले मन बर? मैं ये देखत हूँ, ये जो पाइपलाइन जो बिछे हे, ये ना या तो सरकार ला हमर गांव के लिए अलग से नया निर्माण टंकी करवाए अउ नया कनेक्शन भेजवाए, या वो ठेकेदार के जिम्मेदारी कि इही कनेक्शन में वो कैसे हर घर पहुंचा सके पानी ला। अउ जैसे कि एमा मेन चीज समस्या ये हे, अगर गली गली में लीकेज रही, कहूँ मोला सीसी रोड बनाना हे या पेवर ब्लॉक लगाना हे, अगर वो लगवात हव, ओकर बाद फेर खनई कोड़ई चलही, त फेर वो पैसा जो हे ते बर्बाद होही कि नहीं, पूरा वेस्ट हे। वेस्ट हो जाही। फेर खनही कोड़ही, है ना? त वही कारण हे कि सीसी रोड अगर कोनो जगह के कोनो पारा मोहल्ला के अतका मांग होए, आगे सैंक्शन होके, तो फेर मोला बनाए लगही, तो फेर बनाहूँ, ओकर बाद फेर टाइट फुट, हाँ, फेर टोड़ही। तो बहुत नुकसान हे, शासन के भी पैसा खतम होही, पंचायत ला भी, सब बर्बाद। सब बर्बाद होही। तो मैं चाहत हूँ कि जल्द से जल्द एकर समस्या के निवारण करें ठेकेदार, और जो भी जैसे भी हो सकत हे, मोर निवेदन हे आपके चैनल के माध्यम से, और पूरा छत्तीसगढ़ सरकार से और पूरा केंद्र गवर्नमेंट के सरकार से निवेदन हे कि ये समस्या ला प्रत्येक गांव से जल्द से जल्द निवारण करना चाहिए। आप मन ला सिस्टम के अनोखा दृश्य भी दिखाथों कि जो हर घर नल योजना हे, ओमे करप्शन, भ्रष्टाचार कैसे होवत हे। आप मन ये चेम्बर देख सकथो बने हे, और ये चेम्बर जो हे, यहाँ से पाइपलाइन शुरू होए हे और यहाँ जाके खतम हो गए हे, यानी कि एला कोई पाइपलाइन पानी के कनेक्शन नहीं मिले हे। तो कहाँ तक घर में पानी पहुँची? का जो पूर्व सरपंच रहिस हे या फिर जो ठेकेदार रहिस हे, आधा पाइप ला घर लेके गए हे और अपन घर में यूज़ करत होही, भले हो सकथे ओकर घर में पाइप नहीं होही त, और ये कनेक्शन जो है पानी के नहीं मिले हे। यही सबसे बड़ी तकलीफ है दीदी। घर है ये, और जहाँ ये बनना रहिस हे कनेक्शन, का तकलीफ है ये? अइसने छोड़ दे ला शुरुआत से? अइसने छोड़ दे भैया एला। हाँ, पानी के ज्यादा समस्या होथे ना। हाँ। तो अब ये तो कनेक्शन ही नहीं है, तो कहाँ से पानी आही एमे? ओ दिन आए रहिस हे बता, गड्ढा ल कोड़त रहिस त पाइप नहीं लामे हे बा, फिट नहीं करे हे, वैसे के हे। तहन चल दिस वापस। हाँ। पाइप ले बर गए होही वो? ओ, पता नहीं भैया, अब काबर हे कहिस तेला, लेकिन एमन का है, विदेश से लेके आथे ना? हाँ, 15 दिन हो गए। हाँ। विदेश गए होही, समय लगही आए में अभी। हाँ। है ना? तो ये सबसे बड़े दिक्कत है। मजाक से हट के अगर बात करबो तो पानी के कनेक्शन ही नहीं दे हे जो बनैया हे, तो कहाँ से घर में पानी पहुँची और कहाँ से घर वाले मन ला पानी मिलही? तो आप मन ये खबर ला देखे हो और कोशिश करहू आप दर्शक मन सीजी भास्कर के लगातार आप मन मया प्यार दुलार दे हो, तो ये वीडियो ला भी वो जिम्मेदार नेता हो या अधिकारी हो या जिम्मेदार ठेकेदार हो, जो एकर बर जिम्मेदार रहिस हे, ओकर मन तक ये वीडियो ला पहुँचाहू और अपन जिम्मेदारी के एहसास ला जरूर कराहू। और ये पूरा विषय ला लेके, काबर कि गर्मी में सबसे ज़्यादा दिक्कत पानी के होथे और घर में अगर पानी ही नहीं होही तो लइका मन का पीही, घर में खाना कैसे बनही और महिला मन अपन काम ला कैसे करही, पुरुष मन अपन काम ला कैसे करही, ये सबसे बड़े सवाल हो जाथे जो चिंता के विषय भी है। तो आप मन कमेंट करके बताहू ये पूरा विषय ला लेके का कहना चाहू। लगातार आप मन ला ये अपडेट हर गांव से मिलत रही कि गर्मी में पानी के समस्या है, तेकर सेती सीजी भास्कर हा ग्राउंड रिपोर्ट करके आप मन तक ये समस्या ला भी पहुंचाए है दुर्ग जिला के ये गांव के खपरीडीह के। तो कमेंट करके जरूर बताहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।